फ्रान्सया बाखं च्वमि गाई द मोपासाँयागु चिहांनांगु बाखं ब्वनेत्यना। बाखं च्वमि सन् 1850य् नर्मन्डी फ्रान्सय् बूगु खः। सरकारी जागिरं नं बाखं च्वयेगु न्ह्याकल। बाखं च्वयाः यक्व कमाइ जूगुलिं च्वज्याय् यक्व ल्हाः न्ह्याकल। 1893 सनय् 46 दुबलय् वय्कः मन्त। वय्कलं आपालं बाखं व चिं उपन्यास च्वयातःगु दु। बाखनय् मनोवैज्ञानिक विश्लेषणया सूक्ष्मता हिसाबय् कथानकय् अप्वः न्ववाः बियातःगु खनेदु। वय्कःयाके समाजय् च्वंपिं विभिन्न स्तर व वर्ग नाप घनिष्ठ स्वापू दु। उकिं वय्कःया बाखनय् पात्रतय् सजीव चित्रण जूगु समीक्षकतय् धापू दु। ब्वनेत्यनागु बाखंया घटना साधारण थें च्वंसां मतिनाया लिच्वः थथे नं जुइ यः धइगु च्वयातःगु दु। न्यनादिसँ बाखं चिहान, च्वमि गाई द मोपासाँ। सन् 1883 जुलाई 17 तारिख खुन्हु सुथय् 2:30 बजे ति बेसिलियस चिहानय् लय् यानातःम्ह खिचां उयाच्वंगु सलं आकाझाकां न्ह्यलं चाल। चिहान लिक्क दय्कातःगु चिचाधंगु पौको, पौको धइगु तःराय् च्वंगु भुतुइ कुनातःम्ह खिचां भचा बेसुरं उयाच्वन। खापतं ग्यानापुसे च्वंक उयाच्वंम्ह खिचायात स्वयाः पाले भिसेन्त हानं द्यनीगु क्वथाय् वन। व तुपः ज्वनाः खिचाया ल्यूल्यू वन। तःगु मछि चिहान दुथाय् ब्वाँय् वनाच्वंम्ह खिचा म्याडम टेमोइसीयागु सीगाः न्ह्यःने तक्क दित। बांलाक होश यानाः खिचा ल्यूल्यू वःम्ह भिसेन्त तापाकंनिसें बुलुसे च्वंगु जलय् अन यागु लू खनाः थारा न्हुल। छम्ह म्हमस्यूम्ह मनुखं अन च्वंगु चिहानय् गाः म्हुये धुंकल खनी। उखुन्हु सुथय् तिनि छम्ह नकतिनिम्ह ल्यासेम्ह मिसायागु सीम्ह अन थुनातःगु खः। व मनुखं कफिं नं व हे सीम्हय्सिगु सीम्ह सालाच्वन। चिहानय् गाः म्हुयाः द्वचिनातःगु चाद्वय् छपाः लालटिन पुलुपुलु त्यानाच्वन। भिसेन्तं भौपलाखं व मनूयात ज्वनाः बँय् छ्वावात। वयागु निपा ल्हातं म्वय् हिकाः भिसेन्तं वयात पुलिस चौकी ब्वना यंकल। व मनू शहरय् नांजाःम्ह इज्जत दुम्ह वकिल कोरोबाटले जुयाच्वन। अदालतया कठघराय् थनातःम्ह कोरोबाटलेयात पतिं धस्वाकाः सरकारी वकिलं वयागु अपराध तसकं ग्यानापुसे च्वं धकाः दाबी यात। अदालतय् वयाच्वंपिं सकसिनं वयात घृणाया मिखां स्वल। न्यायाधीश वयाः थःगु थासय् च्वनेकथं सकलें दनाः तमं तमं मृत्युदण्ड, मृत्युदण्ड धकाः चिल्लाय् दन। न्यायाधीशं ल्हातं भाय् यानाः सकलें शान्त जुइत इनाप यानाः वयात स्वयाः धाल, प्रतिवादय् छं छुं धायेमाःगु दु ला? थःम्हं वकिल तये मखु, थःम्हं हे बहस याये धकाः धाःम्ह तःधिसे गौंगोरो व नाइक खँ ल्हाइम्ह कोरोबाटलें अदालतया क्वथाय् थ्वःगु कालकुल हाःसःयात वास्ता मयासें छप्तिं हे मग्यासें जःखः स्वयाः धाल, सम्माननीय न्यायाधीश व उपस्थित भद्र भलादमिपिं, जिं नं थ्व मुद्दाया बारे छुं धाये मास्ति वः। व ल्यासेम्ह मिसा गुम्हय्सिगु जिं चिहान म्हुयागु खः। व मेपिं सुं मखु, जिमि यजु खः। जिं वयात मतिना याना। जिं वासना व भावनाया आधारय् वयात मचा म्हिते थें मतिना यानागु मखु। जिगु मतिना तसकं च्वखः व पूवंगु मतिना खः। जिगु मतिनां वैशालु रागयात नं त्याकूगु दु। न्यनादिसँ, वं मदिक्क धाल। वयात दक्वसिबय् न्हापां नापलाःबलय् जितः गजब नक्सां महसुस जूगु खः। व न्हापाया जन्मया मतिना कारणं यानाः छकः खनेखतं मतिना जूगु भाव मखु। व ला गन गन स्याःगु घाःपाः व ल्वचं मुक्त जुइबलय् थें याउँसे च्वंगु महसुस खः। लुमंसे च्वंगु नस्वाः वःगु लः थनातःगु बाथटबय् क्वहां वनीबलय् गुलि न्ह्याइपुसे च्वनी खः, अथे हे न्ह्याइपुसे च्वं व। वयागु चःपः व नाइसे च्वंगु सलं जितः थागाः मदय्क आनन्द जुइ, लय्ताइ। व नाप जुगजुगंनिसें स्वापू दुगु अनुभव जू। वं जिगु आत्मा हे घाना वः थें, व जिगु आत्माया नुगःया सःया लिसः थें च्वं। व नाप भचा जक हिमतिम जुइवं वयात स्वयेगु व नापलायेगु मतिइ जक वयेवं जिगु म्हय् व मनय् तसकं न्ह्याइपुसे च्वंगु वाः चाइ। अझ गुबलें गुबलें जिगु ल्हाः द्यःने वयागु ल्हातं थीबलय् छगू कथंया आनन्द वइ, गुगु थःम्हं मतिइ लुइकागु स्वयाः यक्व हे पाः। व न्हिलीबलय् जि ला लसतां वें जुइ। वयागु न्हिला न्ह्यःने प्याखं हुली मास्ति वइ, उन्मुक्त जुयाः तिंतिं न्हुइ मास्ति व दुर्र दुर्र ब्वाँय् जुइ मास्ति वइ। धाधामधां जिपिं यःत्यःमि, यःत्यःमि धइगु प्रेमी प्रेमिका जुल। अदालतय् वयागु सः भावुक जुयाः मदिक्क न्ह्यानाच्वन। छन्हु सन्ध्याकालय् जिपिं छगू खुसिइ सिथि सिथं खँ ल्हानाः वनाच्वनाबलय् तसकं वां धाल। व सेखं चाल, कन्हय् खुन्हु हे वयात निमोनिया जुल। छवाः लिपा हे व सित। व सित धकाः म्हनाच्वंगु जूसा ज्यू खः, तर व मइपुगु खँ धात्थें जुयाबिल। जि दुःख, पीडा व व नाप बाय् माःगुलिं यानाः जिके छुं बिचाः मवल। अन्तय् छुं याये मफयाः तसकं ख्वयाः जितः जूगु पीडां यानाः जिके बुलुं वें पहः वल। वयागु अन्त्येष्टि सिधल। वयागु सीम्ह बँय् ल्हाका छ्वत। थ्व धुंकाः अचानक आः जिं वयात गनं खनी मखुत धइगु बिचारं जिगु न्ह्यपुइ बाय् काल। न्हिच्छि चच्छि व हे यकःगु बिचार वयाच्वंगुलिं जि वें जुल। थपाय् धंगु संसारय् व थें ज्याःम्ह मेपिं मिसात मदु। व मिसां जिगु न्ह्यःने थःगु दुनुगलंनिसें माया देछायाः जि नाप रहस्यमय नाता क्यन। सायद व हे नातायात मतिना धाइ खनी। वयागु मिखा ब्रह्माण्ड स्वयाः नं तःधं, संसार स्वयाः नं न्ह्याइपु। वयागु सलय् लसताया सः थ्व। अचानक थुलिमछि गुण दुम्ह मिसा काल नाप वन। वं सः थकयाः धाल, छिकपिं थःपिन्सं बिचाः यानादिसँ। व सदांया लागि बेपत्ता जुल, व सी धुंकल। थुकिया मतलब आवंलि वइगु थ्व संसारय् छुं अस्तित्व दइ मखुत, आः वइत गनं स्वये दइ मखुत, आः वइगु थें ज्याःगु सः गुबलें नं गनं नं न्यने दइ मखुत, आः वइगु थें च्वंगु ख्वाः दुम्ह थ्व धरतीइ सुं नं बुइ मखुत। कलाकारं व थें व थें च्वंक मूर्ति दय्‌के फइ, तर वइगु ख्वाः थें च्वंम्ह सुं मनू थ्व धरतीइ हानं बुइ मखु। लिपा करोड करोड मनूत बुइ, तर व करोड मिसातय् पुचलय् व थें ज्याःगु ख्वाः ज्वःलाःम्ह सुं मिसा बुइ मखु। व 20 दँ जक दुबलय् मन्त। अले न्ह्याबलें लागि अन थन मदय्‌क तन। वं नं जितः जिं थें यय्‌कू अपाय्‌सकं तुइसे च्वंगु, बांलाःगु, च्यातुसे च्वंगु वइगु म्ह कफिनय् ध्वगिना वनी धकाः ग्यात। वइगु आत्मा, बिचार व माया दक्वं गन वनी जुइ? वइगु बँय् ल्हाकातःगु म्ह ध्वगिना वनी कि वइगु न्हापायागु ख्वाः स्वये खनी मखुत धकाः पीरं जि सुम्क च्वने मफुत। वइगु ख्वाः छकः स्वयेगु इच्छां जिगु मन तयां तये मफुत। उकिं छपा ल्हातं लालटिन, मेगु ल्हातं मुगः व तःकू ज्वनाः जि वइत थुनातःगु सीगाःपाखे वना। जिं सीगाः म्हुयाः वइगु सीम्ह सीगालं थकया। सी बाकस चाय्‌के कथं वइगु अपाय्‌सकं बांलाःगु म्ह वःगु नस्वालं यानाः जि सासः ल्हाये मफयाः बेहोस हे जुइ थें च्वन। अथे जूसां वइगु ख्वाः स्वये मास्ति वयाच्वन। उकिं सी बाकस चकंक चाय्‌काः लालटिन लिक्क यंकाः वइगु ख्वाः स्वयाच्वना। वइगु ख्वाः म्वाना वयाः वचुसे व ग्यानापुसे च्वने धुंकल। वइगु म्हुतुं हाकसे च्वंगु लः थें ज्याःगु पिहां वयाच्वन। जि अपाय्‌सकं बांलाःम्ह यजुया म्ह थुलि याकनं थपाय्‌सकं ग्यानापुसे च्वंगु खनाः जि थारा न्हुल। तर व जिम्ह यजु जूगुलिं अथे बांमलाये धुंकूसां व प्रति जिगु मतिना भ्याः भचा हे म्हो मजू। बरु जितः व खनाः दया वन। वइगु सीम्ह जि लिक्क हयाः वइगु ख्वालय् उसि उसि यायेत वइगु लप्पा ज्वनाबलय् जितः सुनानं ट्याप्प ज्वन। चच्छि कुंकाच्वनाबलय् जितः वइगु म्ह ध्वगिना नवःगु नं जितः न्ह्याइपु ताल। उकिं यानाः जि याकःचा जूगु वयाः थ्वयाः मजुल। व नं अथे सुगन्ध जितः मतिना घय्‌पुबलय् 16 दँ दुम्ह ल्यासेम्हय्‌सिगु म्ह पिहां वःगु नस्वाः थें च्वन। थुलि धाये धुंकाः व क्वमिलु जुयाः धाल, "श्रीमान, जि आः न्ह्यागु कथं सजाँय भोगे यायेमाःसां तयार दु।" अदालतय् अजू चायापुगु सुसां दन। सकलें निर्णय न्यनेत हथाय् चाल। पलखया लागि न्यायाधीशयागु इजलासं दिपाः काल। छुं मिनेट जाय्‌काः अदालत हानं न्ह्यज्यात। कोर्ट बाटलेया ख्वालय् छुं ग्याःचिकु खने मदु, व ढुक्क च्वनाच्वन। न्यायाधीशं न्हाचः थें हे औपचारिकता पूवंकाः कोर्ट बाटले निर्दोष जूगु निर्णय न्यंकल। बाखं क्वचाल।